सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। खरना के बाद 36 घंटा के निर्जला उपवास छठ व्रत में शुरू। संझकी अरग आज छठ व्रती सभे तिसरका दिन डूबैत सूरज के देतन अरग। वासंतिक नवरात्रा के आज छठा दिन है। भक्त सभे करतन माय कात्यायनी के पूजा। अब लोकसभा में सीट बढ़ के 816 गो हो जा सके है, जेकरा में 273 सीट रहत रिजर्व। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि दुनिया के हालत चिंताजनक है, बाकी अपन देश में तेल और गैस के फिलहाल कोई संकट न है। बंगाल में हुमायूं के साथे गठबंधन कर सकत ओवैसी, अगर ऐसन होइल तो गड़बड़ा सका है ममता बनर्जी के हिसाब किताब। बिहार में इंटर के रिजल्ट निकलल, 85.19% लइकन पास कैलन। 26 टॉपर में 20 गो हथ लड़की। गया जिला के खिजर सराय के नीसू कुमारी कला टॉपर बनलन, तब आदित्य प्रकाश साइंस टॉपर होलन। अठवां बेर ऐसन होल कि देश में सबसे पहिल बेर इंटर के रिजल्ट निकाल दिलक बिहार। सुप्रीम कोर्ट के गुंबद पर राष्ट्रीय प्रतीक चिन्ह लगावे के अनुरोध वाला याचिका खारिज कर देवल गेल। सेंसेक्स 1837 अंक नीचे लुढ़क गेलक। संजीव मुखिया गैंग के डब्लू मुखिया के पुलिस कैलक गिरफ्तार। ईरान अमेरिका इजराइल युद्ध अब जल्दी खत्म हो सका है। अमेरिका 5 दिन लेल हमला टाल देलक। ट्रंप कहलन ईरान से सार्थक बातचीत हो लड़ाई के समाधान। एयर कनाडा के विमान फायर ट्रक से टकरा गेल, 2 आदमी के है मौत के खबर। अमेरिका के राज्य हवाई में बाढ़ से भारी तबाही। मस्क अंतरिक्ष में 10 लाख एआई सैटेलाइट भेजतन। न रहलन हिंदी मगही के बड़गर कवि परवीन परिमल, 64 बच्छर के उम्र में होयल उनकर निधन। वो कैकन साल से कैंसर से जूझ रहलन हल। गया पंचानपुर मार्ग पर सड़क हादसा में 2 गो युवक के हो गेल दर्दनाक मौत। गया जी में रामनवमी जुलूस लेल लाइसेंस जरूरी है। शहीद भगत सिंह युवा ब्रिगेड शिविर में 302 आदमी कैलन रक्तदान। आओ अब कुछ खेल के समाचार। राष्ट्रीय चैंपियनशिप आज से भुवनेश्वर में। आईपीएल होवे में अब 4 दिन है बाकी। राज्य भर में एकलव्य खेल प्रशिक्षण खोलल जाए। गया जी के तीरंदाज पटना में 10 स्वर्ण समेत 25 पदक जीतलन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।